भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। जगदीशपुर पंचायत के धर्मपुर राम गांव में आग लगला से 4 गो घर आ बाथान जड़ गईल, जौना चलते कपड़ा अनाज समेत 1 लाख रुपया के संपत्ति जड़ के बर्बाद हो गईल। आग पहिले केदार राय के घर में लागल, ओकरा बाद पछया हवा ऐसन बहल कि आग के लपटा सुनीता देवी, रिंकू देवी आ दीनानाथ पटेल के घर आ बथान के अपना चपेट में ले लिहल। ई कहीं कि गांव के लोग फुर्ती देखौलस, जौना चलते आग पर काबू पावल गईल। भगवान के नजर रहे कि एह अगलगी में जान माल के क्षति ना भइल। एह घटना के बारे में अंचल कार्यालय आ थाना के जानकारी दे दिहल गईल बा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।